अब्बाद इब्ने बशर रहमतुल्लाह पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथियों में से एक थे। वो अपनी इबादत, इल्म और जंग में अपने हिम्मत के जज्बे के लिए जाने जाते थे। वो हमेशा कुरान मजीद को बेताबी से पढ़ना पसंद करते थे और वो अपनी तिलावत के लिए जाने जाते थे। वो एक बहादुर आदमी थे और कुरान मजीद का उनके दिल में एक खास मुकाम था। अब्बाद रहमतुल्लाह की बहादुरी और कुरान की तरफ जो उनका एहतराम था, उसी के बारे में ये वाक़या है। एक बार पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और उनके साथी रात के वक्त एक वादी में डेरा डाले हुए थे। ये वो वक्त था जब पैगंबर के दुश्मनों ने उन्हें कत्ल करने का मंसूबा बनाया था। पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को ये खौफ था कि नमाज के दौरान आदमी उन पर हमला करेंगे। उन्होंने अपने साथियों को सफ़ों में तरतीब किया और उन्हें 2 जमातों में तकसीम किया और सलातुल खौफ की नमाज अदा की। एक जमात के साथ उन्होंने 1 रकात अदा की, जबकि दूसरी जमात पहरे पर खड़ी थी। दूसरे रकात के लिए जमातों ने जगह को बदल दिया। हर जमात ने पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद अपनी नमाज खत्म की। इसके बाद पैगंबर उस जगह से बाहिफाजत रवाना हो गए। वापस जाते वक्त पैगंबर ने रात बसर करने के लिए एक वादी में डेरे लगाए। जैसे ही मुसलमानों ने अपने ऊँटों को बिठाया, पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पूछा, आज रात हमारा मुहाफिज कौन होगा? हम करेंगे, ए अल्लाह के रसूल। अब्बाद बशर और अम्मान इब्ने यासिर ने कहा। दोनों भाई थे। खेमे की हिफाजत करने की जिम्मेदारी अब्बाद रहमतुल्लाह की थी। रात के वक्त उनकी मदद के लिए उनके भाई अम्मार बिन यासिर भी वहाँ मौजूद थे। अब्बाद रहमतुल्लाह और अम्मार रहमतुल्लाह अपने फ़राइज़ को अंजाम देने के लिए वादी के मुहाने के लिए रवाना हो गए। देर रात अब्बाद रहमतुल्लाह ने अपने भाई को बहुत थका हुआ पाया और उन्हें महसूस हुआ कि उसके भाई को कुछ नींद की ज़रूरत है, तो उन्होंने उनसे पूछा, मेरे भाई अम्मार, रात के किस हिस्से में आप सोना चाहते हैं, पहले या दूसरे? मैं पहले पहर के दौरान सोऊंगा, अम्मार रहमतुल्लाह ने कहा। वो यकीनी तौर पर बहुत थके लग रहे थे। अब्बाद राजी हो गए और उन्होंने अपने भाई से कुछ देर आराम करने के लिए कहा। रात पुरसुकून, साफ और पुरअमन थी। सितारे, दरख्त और सारे पत्थर अपने अल्लाह की तारीफ करते हुए खामोश नजर आए। अब्बाद रहमतुल्लाह को सुकून महसूस हुआ। कोई हरकत नहीं थी, कोई धमकी आमेज निशान नहीं था। उन्होंने फिर अपने आप सोचा, मैं कुरान की तिलावत करने में वक्त क्यों नहीं लगाता? और इसी रात की खामोशी में नजद की वादी के मुहाने पर अब्बाद ने खड़े होकर क़िबले की तरफ मुख किया। खुदा के सामने हथियार डालने के इशारे के तौर पर हाथ उठाकर वो दुआ की हालत में दाखिल हुए। कुरान के लाजमी आगाज के हिस्से को ख़त्म करते हुए उन्होंने अपनी प्यारी दिलकश आवाज़ में सूरह अल-कहफ की तिलावत करना शुरू कर दिया। सूरह अल-कहफ 110 आयतों का एक लंबा सूरा है जो ईमान, सच्चाई और सब्र की खूबियों के साथ जुड़ा हुआ है। अंधेरा था और दुश्मन दूर से उन्हें देख रहे थे। वो आधी रात के दौरान पैगंबर पर हमला करने का मंसूबा बना रहे थे। उन्होंने अब्बाद रहमतुल्लाह को वादी के किनारे पर खड़े होकर दुआ करते देखा। उनमें से एक ने कमान को बाहर निकाला, जिसका निशाना अब्बाद रहमतुल्लाह की तरफ था, और उसने उसकी तरफ तीर चलाया। अब्बाद कुरान पाक की तिलावत कर रहे थे जब तीर ने उनके जिस्म को छेद दिया, लेकिन जब खून बह रहा था तब भी उन्होंने कुरान ख़वानी करना नहीं छोड़ा। उन्होंने तीर निकाला और अपनी दुआ जारी रखी। इसके बाद हमलावर ने अब्बाद रहमतुल्लाह पर मजीद 2 तीर दागे। उन्होंने तब भी अपनी तिलावत को नहीं रोका। उन्होंने दोनों तीर बाहर निकाले
اور آہستہ آہستہ اپنی تلاوت پوری کی۔ وہ زمین پر پڑے تھے اور ان کے زخموں سے خون بہہ رہا تھا۔ انہوں نے پھر اپنے بھائی کو جگایا اور انہیں بتایا کہ کیا ہوا۔ عمار رحمت اللہ انہیں زخمی دیکھ کر حیران رہ گئے۔ وہ کودے اور چلانے لگے۔ جب حملہ وروں نے یہ دیکھا تو وہ بھاگ گئے۔ عمار رحمت اللہ نے اپنے بھائی سے پوچھا کہ جب اس نے پہلا تیر مارا تھا تو انہوں نے انہیں کیوں نہیں جگایا؟ عباد نے جواب دیا، میں قرآن مجید کی تلاوت کر رہا تھا جس نے میری روح کو سکون سے بھر دیا، اور میں تلاوت کو روکنا نہیں چاہتا تھا۔ لوگوں کو ان کی تلاوت اتنی پسند تھی کہ وہ انہیں دوست قرآن کریم کہتے تھے۔ ایک بار رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم بی بی عائشہ کے گھر میں نماز کے لیے کھڑے ہوئے جو مسجد کے بہت قریب تھا۔ تبھی انہوں نے قرآن کی آیتوں کی تلاوت کرتی ہوئی ایک آواز سنی۔ یہ اتنا پاکیزہ اور پیارا تھا جیسے فرشتے جبرائیل نے پیغمبر صلی اللہ علیہ وسلم پر الفاظ ظاہر کیے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے تلاوت سنی اور عائشہ رضی اللہ سے پوچھا کہ کیا یہ عباد ابن بشر رحمت اللہ کی آواز ہے؟ انہوں نے اس کی تصدیق کی کہ یہ واقعی ان کی آواز تھی۔ پیغمبر اس طرح کے قرآن مجید کے طریقہ کار سے متاثر ہوئے۔ عباد واقعی پیغمبر کے لیے بھی عقیدت مند تھے۔ جب انہوں نے قرآن کی پہلی بار تلاوت سنی تب عباد 15 سال کے تھے۔ اس کی تلاوت مصعب بن عمر نے کی تھی جنہیں پیغمبر صلی اللہ علیہ وسلم نے لوگوں کو تعلیم دینے کے لیے بھیجا تھا۔ جوان عباد ان کی تلاوت سے متاثر ہوئے۔ عباد ان عقیدت مندوں میں سے ایک تھے جن کا دل اللہ نے خیر کے لیے کھول دیا۔ پیغمبر نے جو بھی جنگ لڑی ان میں ہر جنگ میں عباد سامنے کے صفے میں تھے اور وہ بہادری سے لڑے۔ پیغمبر صلی اللہ علیہ وسلم نے محسوس کیا کہ عباد رحمت اللہ اپنے پورے دل و جان سے پوری طرح سے سرشار تھے، اور وہ اس طرح پیغمبر کے ساتھی بن گئے۔ یمامہ کی لڑائی کے دوران ایک شہید کی طرح ان کا انتقال ہوا۔ مرنے سے ایک دن پہلے انہوں نے خواب دیکھا تھا۔ اگلے دن انہوں نے اپنے دوستوں کو اس خواب کے بارے میں بتایا۔ گزشتہ رات میں نے ایک خواب دیکھا جس میں آسمان میرے لیے کھل گیا تھا، پھر بند ہو کر میرے اوپر آ گیا۔ انشاءاللہ اس کا مطلب ہے میری موت۔ اگلے ہی دن وہ جنگ میں دشمن کے ہاتھوں مارے گئے۔ وہ خواب جو انہوں نے دیکھا تھا اس کی تعبیر پوری ہوئی تھی۔ جنت کے دروازے عباد رحمت اللہ کے جذبے کے استقبال کرنے کے لیے کھل گئے۔ وہ ایک ایسے آدمی تھے جن کے پاس اللہ کا نور تھا۔ وہ واقعی اللہ کے لیے جینے اور مرنے کے لیے خوش قسمت تھے۔